और अगर गाना ब्लॉक हो तो फिर आप लोग इंस्टाग्राम चाहे फेसबुक पर देखे के मिली, रिव्यू यूट्यूब पर देखे के मिल सकता, वही में आप लोग के लिंक दिले हम रिएक्शन के, तो रिएक्शन भी जरूर देखम जा। और सब कुछ रिक्वेस्ट बा हमारे फेसबुक पर जीजी तिवारी जी पेज है, आईडी सर्च करके फॉलो कर लीजा, वही पर कुछ रिएक्शन डालल गई बा, जैसे कि सैया मिलल लड़कैया और कलकतिया के लड़की के दोनों आदमी के जो गाना दोनों बड़े तो दोनों ही ब्लॉग बड़े और दोनों ही फेसबुक पर डालल बड़े, आप लोग देख सकता है। ठीक बा, गाना के डिटेल पहले भैया राइटर साहब के नाम मतलब अखिलेश कश्यप ही गाना के लिखले बड़े, अखिलेश कश्यप, हाँ ना संतोष तिवारी ये गाना के लिखले बड़े, बहुत बढ़िया शब्द बा। बांधी कमरिया में पगड़ी, बहुते पियावल बा लाठी में तेल। खेसारी लाल यादव जी के सबसे बढ़िया है सिंह जॉन, इसे तो की बात मानेगा, खेसारी लाल यादव जी के बॉडी के जोड़ा नहीं, ये बात माने के बाद एकदम सॉलिड सिक्स पैक भी जॉन होके के ना होगा नहीं के देबा, लेकिन बात लागे लगा तगड़ा बा, मेहनत करे ले अपना बॉडी पे मेहनत के लिए बड़े, जिम के लिए बड़े, गाना इंटरटेनिंग बाटे। बहुत सारा हम रिव्यू में देखने लोग यो कहता कॉपी पे बैठे, तब भोजपुरी में क्या कहेगा, केकरा के दोस्त दिहल जाओ आ केकरा के ना दोस्त दिहल जाओ, सब है उहे बा कि वो दूध के धोल नहीं के, बस ये बा कि केहू मुंह से जीत जाता, केहू के समय खराब बा, केहू के समय अच्छा बा, बिल्कुल हमारा वो चीज नहीं है, हमारा अपन काम करे के बाद। और देखी ना कंपनी है, देखी ना यही कंपनी से पहले भगवान गाना आइल बा, यही कंपनी से हिरान गाना आइल बा, ये कंपनी के मालिक जो सुरेंद्र यादव लिखल बा, ये सब नहीं है, एंटरटेनमेंट के माध्यम से देखे के बाद, एंटरटेनमेंट के नजरिया से देखे के बाद। हम एगो पंडित जी है तिवारी, अभिषेक जीजी तिवारी हमारा नाम है, और खेसारी लाल यादव जो हिरान गाना एंटरटेनिंग के लिए मजा, गाना के सुने के मतलब बीट देखिए सब कुछ लोग बात भड़कावल जाता, भड़के के नहीं मजा बात ये देखे नहीं है कि भगवान गाना ऐसे कंपनी से बा, सुरेंद्र यादव कंपनी के मालिक बाड़े, टीम के देखा जाता संतोष तिवारी गाना लिखले बड़े, अब क्या कहे प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े, चाहत सिंह में लौका तारी, खंचापुरी लौका तारी, शिल्पी राज बेले बड़ी थी, खूबसूरती है ये हमनी के भोजपुरी की खूबसूरती है, मिल के करके तो पावर देखा। हम तो उम्मीद करते हैं कि वो दिन कही आए जब खेसारी जी पहुंच एक साथ आई लो तो पूरा भोजपुरी इंडस्ट्री के भौकाल मच जाए, एगो अलग लेवल पर इंडिया में हल्का मच जाए। तो ज्यादा बकवास ना करते हुए गाना बहुत बढ़िया बा, बुलेट जो स्टेज पर चढ़ा के वो खेसारी लाल यादव जी और हीरोइनिया कौन पीछे रही हो भूल गई नहीं है, एक अच्छा पूरी बैठे रहन का उस सीन अच्छा लगा था। खेसारी लाल यादव जी जो सोफा पे बैठल बड़े पीछे स्टेज पर गद्दी लगा के उस सीन मजा लगा था। खेसारी लाल यादव जी के जो डांस बा यूनिक बा, ऐसे जो कहत रहे जो मेन गाना बाटे हीरे के चलो हीरे के चली वो जो करता रहे, खेसारी लाल जी की बॉडी भी अच्छा लगा था, भोकाल भी अच्छा लगा था, खेसारी लाल यादव जी ब्लैक कपड़ा में भी अच्छा लगा था, सब मिला के इंटरटेनिंग बा, मजेदार बा। और बस ये बा कि वो ना होला पवन सिंह पहल का गाना गा दिले भगवान, वो एगो अलग एगो फीलिंग अलग ही ओकर वाइफ बाटे अलग ही बा, लेकिन ज्यादातर गाना के जोन बाटे हिरान तो तनी ऐसा जोन तनी भगवान सुन लेला आदमी ना होला जोन चीज पहले सुन लेला नो ओकरा मुकाबले में कोनो जोन गाना पहले गा देल काहे ना खेसारी लाल यादव जी कोनो गाना गा देले बड़े, ओकरा के फिर से पवनो सिंह गावे कोशिश करियो नो, ठीक बा सुर लगा लिहन हो लगा, लेकिन मजा ना आई बुझाई कि उहे ना ना अभी भी कमी बा, ई होला ई काहे कि हमनी के माइंड्स में ही ऐसा बनल बा जो आदमी पहले देख लेवेला सुन लेवेला और दोबारा वैसा ना, तो उ चीज के लेके हम ही नहीं कई लोग भी शिकायत कई लोग कॉपी के भी आरोप लगावता हो, तो मुकर तो पहले यहाँ पे काट रखबे करनी है। हमारा भैया अभी नजरिया आप लोग एंटरटेन करी मजा लेवे के बाद हम मजा लेता नहीं आप लोग मजा ले जा, ठीक बा। तो सब मिला के बढ़िया बाटे, लाइक शेयर कमेंट करी जा और रिव्यू भी यही में कर दिले बानी। हमारे फेसबुक पेज के जरूर सब्सक्राइब कर ले जा, फॉलो कर ले जा, काहे कोई खेसारी लाल यादव जी कलकतिया के लड़की के रिएक्शन डालल बा जरूर देखम जा, जब देखो तो लेट हो गइल बा ते जे रिव्यू आप लोग के दे दी, ठीक बा। अभी डिटेल में बात कर ली, लेकिन कुछ बात माइंड में नोट कर लेने पहले कहिए दी बात ये बा कि सबसे खुशी के बात बा पवन सिंह के फैंस खातिर, आ पवन सिंह के जे बात के कहत रहे जे विरोधी बा के पवन सिंह के नाचे ना आवेले भैया, एमे सैया सुनी ना और साला गाना आइल बा, लेकिन वजह से पवन सिंह खुद इस चीज के स्वीकार कइले बाड़े कि सनी सोनकर जी और गोल्डी जायसवाल डायरेक्टर शायद उहे होई लोग एकेरा इवेंट में भी भेल रहे, तो मतलब कहले के पवन सिंह के नचावे के सोचत ना रहे, लेकिन नचा दियल गइल बा। पवन सिंह के में स्टेप जोन लाग कहत रहे जान मारे भैया के सलिया बैठ के आधा टाइम नीचे बैठत रहे उठलली भाई, सबसे जानदार स्टेप लागता कितना, मतलब हमरा लगा था बहुत दिमाग लागे, बहुत सोचल गइल होगा पीछे कोरियोग्राफर सब सनी सोनकर जी का सोचले बन पवन सिंह के अंदाज में उनका के देखत में अच्छा लाग रहा। ऐसे कई सारा गाना बा पवन सिंह के पिछले दिन के उठा के देखल जाओ, पवन सिंह तो है हम गायकी करे, लेकिन उनका के देख के भले वो गाना में पवन सिंह गाना के ना गइले रहे के वो और गाई, लेकिन जो सीन कइले बड़े एगो एक्टिंग अच्छा लागता, उनको रोल अच्छा लागता, उनको अंदाज अच्छा लागता, जान मारे भैया के सलिया उठल, मतलब गजब गजब क्या सीन बा। वीडियो तो ज्यादा कुछ नहीं कहे के ज्यादा है वो नॉर्मल जोन देखा रहा आजकल तक पवन सिंह की वीडियो कहे नहीं, क्वालिटी बा जबरदस्त बा, कैमरा मैन मेहनत करता रहे, एडिटर मेहनत करता, सभी मेहनत करता रहे, वो चीज बाटे वो चीज एकदम बाटे वो वाई बार, लेकिन गाना के सबसे मस्त लिरिक्स बा,
अगर वायरल हो देख भी ऑडियंस से कौन बा, लेकिन हम अपन जौन बता रहा दम बा ई लाइन में जान मारे उठ लागत या अलिया होठल ये लगा कि ये लाइन जोन भाई वायरल होके वाला लाइन बा। पहिलका अंतरा भी जोन बाटे कैसे हमके पिया पवन तो दूसरा का पहिलका अंतरा हमको याद नहीं किया जोन बाटे उहो मस्त बा, उहो वायरल होके लायक बा। ती दोनों चीज वायरल होबा। अब बैक में जोन कोरस होगा था देवर के बनाल हमनियों के देवर बनाल कोरस में प्रियांशु सिंह जन बोल ये चीज लिरिक्स और दोनों जानदार बा, टॉप क्लास के बाटे। ई चीज वायरल होके वाला बा, गाना के हिट करावे में करे बजबा, म्यूजिक भी एमन बाटे, सब मिला के जबरदस्त बा। और सबसे मस्त बताइए यहाँ पवन सिंह के में डांस कितना अच्छा कर रहा बड़े मिजाज में लागत है। आजकल पवन सिंह के देखे के मन करता जोन अब तक लोग कहते रहे खाली पवन सिंह के सुने के मन करता, लेकिन अब पवन सिंह के सुने और देखे के दोनों मन करता। जब दोनों मिलता है वाह कहे के बाद कतने लोग का कहते रहे, हम कुछ रिव्यू भी देखने कुछ लोग आजकल थोड़ा क्या करो होला लोग के अपन वो लागे लेकिन गाना मस्त बा, एंटरटेनिंग बा। चलल ना चलल वो बात के बात बा, लेकिन गाना मस्त और एंटरटेनिंग बा। पियर फराक वाली नाम तो जचत नहीं है, एक उठलिया चाहे कुछ और लगा रहे वो नाम पे कहीं ना कहीं कंपनी फायदा उठाओ गई बा, ये चीज सच्चाई बा। नाम जचत नहीं है, नाम ना दिखल चाहते रहे पियर फराक वाली टू अलग बा, कहीं में पियर फराक होके के चाहिए तब तू नाम लागेला। अंतरा में शायद पहिलका में आ रहा बा, पहिलका अंतरा में पियर फराक के दिख रहा बा। बाकी डिटेल बात कर ये सब बाटे ज्यादा हम डिटेल में जाएगा तो भाई एक ही देखला में ना अब अतने में थोड़ी याद रही, हम तो मजा लेनी है नु जब वाला डिटेल में देखेगा तो 2-3 हरी आदमी देखेला लिखेला तब आप लोग डिटेल में ता पावला। तो डिटेल रिव्यू के भी आप लोग प्यारे से बात देम जा एक बार नहीं कइले। बाकी अगर एक रिव्यू आप लोग YouTube पे देखत है तो समझन रिएक्शन ब्लॉग बा गाना तो आप लोग के फेसबुक जीजी तिवारी पे देखे के मिले बता देता नहीं काहे के पवन सिंह के और गाना बा सैया मिलल लड़ी कैया और खेसारी लाल यादव जी कलकतिया के लड़की दोनों गाना का रिएक्शन हम फेसबुक पे करके डाल देले। बात कर ले जाओ तो गाना के लिखले बड़ा संतोष तिवारी है, सैल्यूट बा। प्रियांशु सिंह लिखले बड़े दोनों आदमी पहले हिरान खेसारी लाल यादव जी गाना में सेम काम कइले बालो। शिल्पी राज में गइले बड़ी, शिल्पी राज अच्छा लगा था लेकिन आवाज उनका तनी ज्यादा भारी लगा था, गड़ लगा था। अनुपमा यादव का आवाज जो मिठास प्योर फराक वाली जो गाना रहा अनुपमा यादव के एक गाना में भी मिस कर जाता है, ठीक बा। हीरोइन भी चेंज किया ना निकिता भारद्वाज के रखल जाए तो बढ़िया लागत कहीं ना कहीं उचित नहीं ना हम जो चीज बोल खेसारी लाल यादव जी के पिछले ही गाना बोलनी है तो हिरान गाना जोन बाटे बबुआन के बाद आइल बा तो कहीं ना कहीं फील मैच नहीं करता, ऐसा लगा था कि सुनला तो ना खेसारी जी से अच्छा पवन सिंह के रहा, ठीक बा। वो बात निकल जाला कि हमनी के अपना माइंड मोशन बन जाला, हमनी के माइंड मोशन सही है। एक गाना के भी लागत है दोनों आदमी सेम रही का दिक्कत रहे, कंपनी भी सेम पवन सिंह भी टीम हुए बा, लेकिन हीरोइन और फीमेल सिंगर हट के लिए कभी कभी चीज अच्छा बनावे खातिर कभी करेक्ट बा, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री कभी हाले अलग बा। ए पर भी लेके हम कुछ वीडियो आप लोग के बीच में जरूर आए डेडिकेटेड कुछ 2-3 टॉपिक पर जो लेके आए। कोरियोग्राफर सनी सोनकर जी बड़े हुए सैल्यूट बा सर, आप लोग बहुत मेहनत करते हैं। वीडियो डायरेक्टर गोल्डी जयसवाल वालों पूरा टीम जबरदस्त काम किया, ज्यादा पलम वीडियो हो रहा है, ज्यादा बकवास ना करो, प्यार से बने रह जा।